छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के फटफटी रैली ग्राम लखराम म रुके हे। सरकार ले अउ सबो जनता ले, हमर भाई बहिनी मन ले कहबो कि छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई हो, सरकारी कामकाज के माध्यम बने अउ छत्तीसगढ़ी गोठियान, छत्तीसगढ़ी बउरन, ये सबो संदेश ल लेके गांव-गांव में हमन ह चौक-चौक में अपन हल्ला बोलत, अपन बहिनी भाई मन संग में आवत हन। आज ये पावन भुइयां में आके बड़ सुघर लागत। बिल्कुल दीदी, अच्छा लगत हे। पहुँचबो, ये दे देखा, हमर नवा पीढ़ी भी पहुँचे हे। दीदी, कैसे लगत हे आप ला रैली? हमन ला भी बढ़िया लगत हे। छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के फटफटी रैली लखराम हबरे हवय। बिलासपुर ले रतनपुर छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाई लिखाई शुरू करवाए बर निकले हे यात्रा म, फटफटी यात्रा के। लखराम म स्वागत होवत हे महिला क्रांति सेना के साइकिल फटफटी यात्रा। कहाँ हबरे भैया, कहाँ तक जाही हो? भैया, रतनपुर जावत हे रैली ह हमर, गाड़ी रैली, फटफटी रैली। का का मांग हे, अउ बतावा हमर दर्शक मन ला। छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाई लिखाई, राजकाज के भाषा बने, पहली से लेके आठवीं तक कम से कम मातृभाषा माध्यम बने छत्तीसगढ़ी ह। बिलासपुर ले रतनपुर फटफटी रैली निकले छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाई लिखाई बर, आप मन दू शब्द बोलव। हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा बर हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी, संगी संगवारी, दाई दीदी मन ह जो उद्यम करत हवय, वो बहुत ही सराहनीय हे। काबर कि हमर के छत्तीसगढ़ के जितना बोली भाखा हे, सब नंदावत जात हे। बिल्कुल नंदावत हे। जेला हमला आगू लेके आना हे, हमर संस्कृति ला आगू लेके आना हे, हमर बोली भाखा ला आगू लेकर के आना हे। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़िया क्रांति सेना बिलासपुर के जिला संयोजक सैलू श्रीवास जी, रैली के बारे में आप मन दो शब्द बोलो। आज के रैली तो बहुत बढ़िया रहिस, जेमा हमन छत्तीसगढ़ी ला मुद्दा उठा के बिलासपुर ले रतनपुर तक रैली के आयोजन करे हन। महिला क्रांति सेना फटफटी रैली आप मन के पावन गांव हमर लखराम हबरे भैया, कैसे लगत हे आप मन ला? बहुत बढ़िया लगत हे। अउ छत्तीसगढ़ के धरोहर, हमर संस्कृति, हमर भाखा, एक बढ़िया सजा के रखे के एक अथक प्रयास छत्तीसगढ़ी क्रांति मंच के द्वारा, रैली के द्वारा रखे गए हे। बहुत बढ़िया लगत हे। लखराम से जोन यात्रा निकलत हे, हमर भाषा बोली के जोन रखवार के मुखिया इमन बने हे, निश्चित रूप से यह हमर प्रदेश बर अउ हमर हित बर लाभकारी होही। बिल्कुल लाभकारी होही। लखराम के निवासी मन बड़ा आत्मीयता से स्वागत करत हे। हमन पावन भुइयां, बड़ा सुंदर मंदिर हे, यहाँ हबरे हन। यहाँ आधा घंटा के विश्राम हे, ओकर बाद हमन रतनपुर के लिए निकलबो। बड़ा सुंदर गोंदा के फूल हे यहाँ। आज महामाया रतनपुर मंदिर में आए हन।